सीजी भास्कर के टीम हा अपन टीम संग पहुंचिस हे वार्ड क्रमांक 1 नयापारा म। आपके पार्षद ह का का सब सुविधा 5 साल म करा के दिस हे? नल लगवाइस हे, सड़क बनवाइस हे, अउ मतलब बहुत अच्छा हे पार्षद। का नाम हे पार्षद के? मनीष साहू। मनीष के आदर्श व्यवहार तो सही हे। बने हे? हाँ। का का 5 साल में विकास करिस हे वार्ड के? अभी ये जो वर्तमान में सड़क के काम होत हे, पंचशील में बहुत काम करा हे। अउ का विकास चाहत हो अपन वार्ड मन, नाली वाली के समस्या, साफ सफाई सब होवत हे? हाँ, सफाई होत हे। अब जेन नया पार्षद आही ला, हाँ। फिर मनीष ले तुमन जानत हा, हाँ। या मनीष जैसे पार्षद चाहत, कैसन पार्षद आप चाहत? अब हम बने पार्षद चाहत हन, अब ओकरो किस्मत होई तो वो आ जाए। वार्ड परिक्रमा के दौर ह शुरू हो गइस हे और सीजी भास्कर के टीम रोज नए एक ठन वार्ड म जाथे और वार्ड के गतिविधि ला लेकर के आथे अउ अपन चैनल के माध्यम से आप मन तक पहुंचाथे। एखरे सेती आज सीजी भास्कर के टीम ह अपन टीम संग पहुंचिस हे वार्ड क्रमांक 1 नयापारा म। एती के पार्षद कइसन हे, कतना विकास हा 4-5 साल म वार्ड के करिस हे अउ आगामी दिनों में अब चुनाव के प्रक्रिया हा शुरू होवत हे, त वार्ड के लोग मन हा कइसन पार्षद अपन वार्ड बर चाहत हे के ओखर मन के उम्मीद में कइसन पार्षद खरा उतरही अउ वार्ड के विकास ला कतना करही, यही सब बात ला जाने बर आज सीजी भास्कर के टीम वार्ड क्रमांक 1 नवापारा म पहुंचिस हे। गतिविधि ला जाने बर का कहिथे वार्ड के लोग मन, आप तक वो जानकारी हम अभी पहुंचात हन। कुछ लोगन से हम बात करबो, तब आप खुद सुन ले हो कि वार्ड के लोग का कहिस हे वार्ड पार्षद ला लेकर, बीते पार्षद ला लेकर, आए वाले पार्षद ला लेकर। मनीष के का गतिविधि हे वार्ड में, कैसन पार्षद? ठीक हे ना, साफ सफाई करवात हे, सड़क भी बनवाइस हे, राशन कार्ड भी बनवात हे। आप मन के समस्या में मनीष आथे खड़े होए बर? हाँ, होथे। जैसे कोनो समस्या वार्ड में हे, लाइट के हे, पानी के हे, जेन समस्या हे ओला ले बोले बर जाथो तो आथे हो? हाँ, आथे। काम करवाथे? काम करवाथे। अउ अब तो ओखर कार्यकाल समाप्त होवत हे, क्योंकि अब आगामी दिन में चुनाव आही, है ना? हाँ। तब जेन नया पार्षद बन के आही चुन के, कैसन पार्षद चाहत हो तुमन? अच्छा, ऐसी काम करने वाला पार्षद चाहत। मनीष साहू जैसा। हाँ, हाँ, का का काम करवाइस हे वार्ड में? नहीं, ये कैमरा लगवाइस हे, सड़क के हे करवाइस हे। सड़क बनी कहिके हमन कहातेच रहे हन, मनीष ल घलो कहे हन, सड़क बना दे कहिके, त बनाहूं, बनाहूं किहिस ओ ह। तो बनत हे सड़क का? हाँ, त हाँ, हमर डहर नी बनी। अच्छा, ते ओती गली में रहिथे? हाँ, हाँ, ओती गली में हमें। त बनाहूं कहिके, त आज ले बनिस नहीं, कुछु नहीं ने, एक ठन बोर दे, त बोर घलो नहीं जलिस हे, हाँ। नहीं दे हे। आय, अब 5 साल हो गए, लाइट ह जलत, जलबे नहीं करत हे लाइट ह। लइका मन ह कांदी कुंदी से देख देख के नहा के रेंगथे। अब तो मनीष के कार्यकाल समाप्त होवत हे, है ना? हाँ। अब दूसर के कोन आही, कोन जाही, कइसने आही, अब दूसर से अब बात हे, दूसरा हे लगा दिही, तब ये तब घलो। आपके पार्षद ह का का सब सुविधा 5 साल में करा के दिस हे? हम नल लगवाइस हे, सड़क बनवाइस हे, अउ मतलब बहुत अच्छा हे पार्षद। का नाम हे पार्षद के? मनीष साहू। अउ एती अभी सड़क बनथे, ओखरे देख रेख में बनत हे? हाँ, मनीष साहू के। ते कब ले रहिथस ए वार्ड में? कतना साल हो गे? यहाँ रहत, हमर तो ये तो कच्चा के पक्का हो गे हम रहत। बहुत साल हो गे। हाँ। कैसन हे मनीष साहू पार्षद ह? अब मनीष साहू ह, अब सब मनीष साहू ह बने भाई, बने हे, है केला हम। अब जेन नया पार्षद आही ला, हाँ। फिर मनीष ले तुमन जानत हा, हाँ। या मनीष जैसे पार्षद चाहत, कैसन पार्षद आप चाहत? अब हम बने पार्षद चाहत हन, अब ओकरो किस्मत होई तो वो आ जाए, ऐसे हे पार्षद मन के हा जुआ चिट्ठी हरे, आयत नहीं हे। हम तो सब पार्षद आ जाए कहत हन। अब जेकर किस्मत ही आही। ते देबे, काला वोट देबे ते? अब काला वोट देबो, अब देखो समय बताही। समय बताही। समय बता, कोई वोटिंग के हाथ ले कोई रेंग देबो तो अब कैसे बता, कैसे करबो? अउ वार्ड के विकास चाहत हस? हैं? वार्ड के विकास चाहत हस? लाइट वाइट जलथे वार्ड में? अच्छा, ये दे वो लाइट ह जले नहीं। कतको तिहार हो गे, बार हो गे, पूछ, ये मतलब पूछ नहीं, मन का बताई, नहीं जरे। बताए, पड़ोसिन मन, ये पड़ोसिन मन, हमें बतावत, अभी मैं बतावत हूँ, अते हम वहाँ के हमर घर है, ये लाइट कभी जले नहीं, काबर नहीं जले, ये रोड के जगह है। पार्षद से बोले हस ये बात ला? कई घाव किधर नहीं, मैं लाइट काबर बंद है? अच्छा है मनीष वो। हाँ, अच्छा नहीं तो कैसे करबो? तभे ले झेलत हस। हाँ, तभे ले झेलत हन भाई, झेले ल पड़ही, कैसे करबो? 5 साल झेलना है, हाँ, और तहीं बन जाबे, तहीं अब करा दे तो अच्छा, नहीं करा तो अच्छा छे, तभे ले झेलबो, कैसे करबो? अच्छा, सबो मन कहिथे कि चुनाव जब होथे, त सबो मन कहिथे, "हमला वोट देव, हम काम करबो, काम करबो।" बस। अउ बोले के जीते के बाद कोनो नहीं पहचाने। नहीं करे, नहीं करे। हाँ। अउ वो सब बोलथे वइसने। अभी देखबे ना, आही अभी कतको आही, अभी 15 झन, 20 झन, 25 झन आही, है ना भाई? ते मन वइसने कही, "ए काम कराबो, वो काम कराबो, वइसे कराबो, वइसे कराबो," कहिके। अब ओकर बात बन गे, तहने ओकर थैली में भरा गे पैसा, हाँ, अउ घर में खुसर। मनीष के आदर्श व्यवहार तो सही है। बने हे? हाँ। का का 5 साल में विकास करिस हे वार्ड के? अभी ये जो वर्तमान में सड़क के काम होत हे। सड़क? हाँ, ये अपन सीमेंटीकरण और अपन पंचशील में बहुत काम करा है, यानी नयापारा से ज्यादा पंचशील वार्ड नंबर 1 में भी आथे, तो ओकर वहाँ ज्यादा विकास करवा है। अउ का विकास चाहत हो अपन वार्ड मन बर? नाली वाली के समस्या, साफ सफाई सब होवत हे? हाँ, सफाई होत हे। होत हे। हाँ। अब 5 साल के कार्यकाल ओखर हो गे, अब नया पार्षद आही, चुनाव होए वाले। हाँ। अउ कैसन पार्षद चाहत हस तेहा? अब भाई, अपन ला काम धाम सही करना चाहिए, वैसे पार्षद होना चाहिए। हाँ। सुख दुख में मनीष खड़े होथे? हाँ, हाँ, बस। बने हे मतलब। हाँ। कैसा है मनीष साहू आपके वार्ड का, कितना विकास 5 सालों में किया मनीष? अभी कर रहे हैं ना, विकास तो हो रहा है। हो रहा है विकास। और कुछ ऐसा काम जो बचा हो, जो आप लोग चाहते हो कि हो, वो काम कौन सा काम है? वो सब कोई सोचे नहीं है, पूरा काम होते हैं ना। मतलब मनीष इतना अच्छा है कि आप मन सोचते हो काम हो जाते हैं। हाँ, काम तो होते हैं। अभी जेन, अब तो मनीष के कार्यकाल ह समाप्त होवत हे, 5 साल हो गे, अब फिर चुनाव आवत हे, है ना? अब कैसन पार्षद चाहत हो अपन वार्ड में? नहीं, अपन ला तो अच्छा से चाहिए ना, इसी टाइप का, है ना? वार्ड के विकास करे। हाँ, वार्ड के विकास करे। वार्ड परिक्रमा के दौरान सीजी भास्कर के टीम ह आज वार्ड क्रमांक 1 नवापारा म पहुंचे रहिस हे और लोगन मन से काफी सारे जानकारी ला जुटाइस हे कि मनीष वर्तमान पार्षद अभी कैसन हे, ओकर कार्यकाल 5 साल के कैसन रहिस हे। सबो मन से जब हम बातचीत करेन, त कुछु ने उम्मीद ओखर संग थोड़कन जताइस, कोनो मन ह ज्यादा जताइस। कोनो का कहना रहिस कि मनीष एकदम बने पार्षद हे, बने काम कराइस हे वार्ड म, अउ आगे भी मनीष अगर जीत के आथे, अगर वो चुनाव म फिर खड़े होथे, तो ओखर से उम्मीद हे। नया पार्षद जेन बन के आही, ओखर से भी जनता मन ह उम्मीद जताइन हे। कुछ लोगन से बातचीत करे, त ओमन थोड़ मिले जुले प्रतिक्रिया दिहिन कि अच्छा भी हे, बुरा भी हे, काम करवाइस भी हे, नहीं भी करवाइस हे। फिलहाल सीजी भास्कर के टीम प्रत्येक दिन ह एक एक वार्ड के परिक्रमा करत हे और परिक्रमा करके वार्ड के जतना भी जानकारी जुटा के आप मन तक पहुंचावत हे। आगामी दिनों म सीजी भास्कर के टीम फिर एक नया वार्ड म जाही, वार्ड के समस्या ला जानही, वार्ड के पार्षद के गतिविधि ला जानही अउ आप मन तक पहुंचाही। फिलहाल सबो जनता मन ह मनीष से अपन उम्मीद जताइन हे, मनीष जैसे पार्षद से सभे संतुष्ट हे अउ आगामी दिनों में भी मनीष साहू जैसे पार्षद अपन वार्ड म चाहत हे, ताकि उनके वार्ड के अब्बड़ विकास होहे, जेन विकास रुके हे तेन विकास गति ले अउ वार्ड म नया नया तरह के गतिविधियां जो हे वो संचालित हो। का कुछ एमा निकल के सामने आवत हे, का जनता के उम्मीद पर वैसने पार्षद नवापारा म आही जैसे जनता चाहत हे, ए चुनाव के बाद पता चलही। फिलहाल जनता मन बना डारे हे, मन अपन बनाइस हे कि मनीष साहू जैसन पार्षद ही हमर वार्ड के विकास बर चाहिए। मोर सहयोगी लक्ष्मीकांत देवांगन के साथ मैं हा आपके सामने बीना दुबे।